नहान अइना मरु हुनगिबदुने सिदा मैम हौबो अमसु यावरे ममिंगजे कई कइनो ग्यान ताहौद्रे इसिंग कइनो नोंग जुसनबई चोटपदा सुमाइनादि थारा थम्बने लोइमक मुतख्रे सनफ्लावर खंगदे सि सिदसु खरा हौरे हौदबसु यावरे ꯁꯤ ꯄꯔꯦꯡꯁꯤ ꯑꯃ ꯏꯍꯧ ꯍꯧꯗ꯭ꯔꯦ ꯁꯤꯗꯁꯨ ꯈꯔ ꯍꯧꯔꯦ ꯃꯔꯨ ꯑꯃꯅꯤ ꯑꯗꯒꯤ ꯁ꯭ꯋꯥꯏꯁꯤ ꯑꯃ ꯈꯔ ꯍꯧꯔꯦ ꯑꯩ ꯁ꯭ꯋꯥꯏꯁꯤꯁꯨ ꯈꯔ ꯍꯧꯔꯦ 10 days ꯁꯨꯔꯦ ꯉꯁꯤꯒ ꯑꯩꯅ ꯊꯥꯈꯤꯕ ꯍꯨꯟꯈꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯨꯒ ꯍꯧꯔꯛꯇꯤ ꯍꯧꯔꯛꯈꯤꯅꯤ ꯈꯔ ꯁꯤꯖꯤꯅ ꯑꯩꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤꯗꯣ ꯍꯧꯔꯔꯣꯏꯗ꯭ꯔꯥꯅ ꯄꯥꯈꯠꯇꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯨꯟꯖꯤꯟꯈꯤꯕꯅꯦꯕ ꯁꯤꯖꯤꯗꯤ 4 days 5 days ꯇꯪ ꯁꯨꯗ ꯉꯥꯏꯔꯤꯕ ꯖꯔ ꯍꯧꯒꯠꯂꯦ ꯁꯤꯅ ꯑꯗꯒꯤ ꯁꯤꯖꯨ ꯀꯩꯀꯩ ꯂꯩꯅꯣꯗꯤ ꯀꯥꯎꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯌꯥꯝ ꯐꯖꯅ ꯍꯧꯔꯦ ꯁꯤꯃꯗꯤ खरा हौरे ममिंगजे अई यामन्नना ग्यान ताहौद्रेबा करमना करमनो सिजु अइना हौररोइद्राना थाजनगिबने हुंजनगिबने डिस्पो ग्लासता सि नुमित 4 मुक्तंग सुदा ngairiba सिदि याम थुना हौवे